हा, गंगा जमुना। हा। कोनी के? वा, वा। आज 12 महिना हागे पुण्यतिथी न। वा, वा। आते ती आंग नेम छ, साधु संत के, म आपणेन काई केतो आयेनी, पण साधु संत के दिने काई 12 महिनार पुण्यतिथी वेगी, हा, तो ऊ याडी उच ओर द्वारे माई जावच। वा, वा, वा। जायनी काई? वा, खरं। आज देवे समान भळगी करन। हा। गंगा जमुना याडी चलेगी तीर्थेला। आहा। मन मेलगी वीरा। बोल, बोल। ओ केरे भरोसे पर। गंगा जमुना याडी चलेगी तीर्थेला। मन मेलगी वो केरे भरोसे पर। तारे आंगणे मैया हम आना बैठी जाए। वा, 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 वा। हम दिसेनी या। हा, हा। कत देखा झुरा जाए। गंगा जमुना याडी चलेगी तीर्थेला। मन मेलगी वो केरे भरोसे पर। बोला। तारे तारे माया बेटा तारा झुरा झारे। आहा। याडी दिसेनी करे। वा, वा। तू कर मने मधुरा। गंगा जमुना याडी चलेगी तीर्थेला। मन मेलगी वो केरे भरोसे पर। ए हाय। तारी याद याडी तार जमाई कराछे। बोल, बोल। आज देखायनी सासूबाई। हा, हा। कत देखा झुरा छा हो। गंगा जमुना याडी चलेगी तीर्थेला। मन मेलगी वो केरे भरोसे पर। ओ, हो, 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 हो। आज जमाई कतरा काळजी लेरो छ। हमार सासूबाई वनेम बेसगी। हमने कत धुंड्या सासूबाई मामी केना हमने आधार छेचा। कोनी काई करन? करन आज हमारी भेन आज वखो कर करन रोवछ। काई कच महाराज? छोड माहेरो चाली सासरवासी मत भूल रे वीरा म वनवासी। बाबा। छोड माहेरो चाली सासरवासी मत। भूल रे वीरा म वनवासी। छोड माहेरो चाली सासरवासी मत। भूल रे वीरा म वनवासी। भूख लागी तोन बाटी खराई। अरे भाई वाह। लागी तरस तोन पाणी भराई। अरे, अरे। मत लगा रे मारे गळेन फांसी। मत भुला रे वीरा हम वनवासी। छोड माहेरो चाली सासरवासी मत। भुला रे वीरा हम वनवासी। भूख लागी तोन बाटी खराई। हा, बोल, बोल। लागी तरस तोन पाणी भराई। हा, हा। मत लगा रे मारे गळेन फांसी। मत भुला रे वीरा हम वनवासी। छोड माहेरो चाली सासरवासी मत। भुला रे वीरा हम वनवासी। लागी ठोकर तोन दासती आई। अरे मेरे भाई वाओ। बिना तारी याद करू मन पसताई। वा, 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 वा। लागी ठोकर दासती दासी आई। मत भुला रे वीरा हम वनवासी। छोड माहेरो। कच महाराज। हा। भूक लागी वीरा तोन बाटी खराई। वा भाई। माहेरेन आई। हा। मारे घर मन मेलेन आयो मार भाई। हा। जन म ओन बाटी खराई। हा। पण मार वीरा मन याद करिये। वा, वा। पण घरेर पत्नी देखन, हा, भेनेती टाळो खालच मनोज महाराज। हा, ज्ञानी। अब यूट्यूब चालू छ, पण तोन केन वताऊ म। आई मार भाई छ। हा। आई माती नानक्या छ। हा। हा? हा। अभी माती नानक्या छ मार घर छोरी, म मार भेने उन के देचो भाई उर छोरी मत लेती जाओ भाई हो। भाई घणे रूठे जावच। हा, हा। हा? पछ मन कच तू मार छोरी जर दिनी लीदी, हा, तो मार घर आयस। हा। मला ठीक छ, दे दे बापू 2-4 लाख रुपया हुंडा। हा? हा। केस मत रे बला। यूट्यूब पे पर। पाच छो एक भाई छ मार। पछ, मनोज महाराज, म केला, छोरी ते देरो छी वात खर छ। हा। पण तू काई करेस, मार छोरा आछो छ। कोनी काई? शेवटेर छोरा छ मारो, तू जको घोड़ो लगायस। कोनी काई? पछी घोड़ो लगायस। हा। पछी काई लगाय, घोड़ो लगाय रो नी ना। हा, हा। हा? काई फसाय मनोज महाराज? मनोज महाराज। हा। आपला बाई कसं करावं, आपण भाई भाईचा। हा। वा ह्या करला घडा शियाळू। हा। मोठे भाई लेना। हा। मोठे भाई छोरी का तो का पटे निकला। हा। दुसरे भाई लेना। हा। दुसरे लाखेम कमी। हा। ये ना मला गोपाल सोपाल हो जाए। हा, हा। वा, वा। गोपाल सोपाल असं। हा। अब ले तो 2-3 लाख रुपया हुंडा ले दी। अकरा घोडो मांगला छोरा। हा, हा, मी। मग यायला महाराज तरी केलं विसार घोडे वाले। हा। आपण बिचारे घोडी बारकी बारकी। याची किंमत काय? याची सुपारी काय? हा। याच्याकडे लहान बी असला, मोठा असला, काही तेवढा दणका काय? हा। आपण घोडे सफारी घोडी लिया 10 पर। हा, घोडी लिया। हा, घोडी लिया, ये तांडरे पर सर्वानी। हा, हा, वो तो हा। हा। घोडी लियाय बापू मंदिरे म्हणाग, घोडी तुडुडु ढुसकाई किलो बाजावा। हा। घोडी काळ कराळी काळ खुबे करली। हा। दुसर चोट पडेरो। हा। येतडू ऊपर बेसरो घोडी मुतेरो एकच। अरे, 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 गोपाळ तारो सत्यानाश जागर बाई कस। हनुमान बोलाय नी। हनुमान बोलाय नी। हा। तो महाराज करावर भेने जीव लगा। हा। येने बोलाय, मग तमके लागे नी। ओ, राखी बांधे ना लेकरा, कणदोरी बांधे। हा। अब हम पाच भाईचा रात्री एक भेन। हा। अब ला एखादी डझन ला यार। ई चार डझन लावी। एक एक भाईन 8-8, 10-10 आहे, जो 12 दिवस तुटीत कोणी नाही बलाय कोणी। कोनी काई? असो छ भिया। मोभी वीरा रे तू ज्ञानी बाळा, तारी भेनेती मत खाए टाळा। बोल, बोल। मोभी वीरा रे तू ज्ञानी बाळा, तारी भेनेती मत खाए टाळा। मोभी वीरा रे तू ज्ञानी बाळा, तारी भेनेती मत खाए टाळा। ए, तीन भेन हम लाड कीजा। बोल, बोल। याडी दिसेनी वाट ओरी जोरी छान। आहा। ए, हनु मत करा पिसोरे बाळा, तारी भेनेती मत खाए टाळा। मोभी वीरा रे तू ज्ञानी बाळा, तारी भेनेती मत खाए टाळा। ए, पाच भाईरी भेन लाडली। बोल, बोल। याडी दिसेनी रे वाट ओरी जोरी। हनु मत करा मुरली वाळा, तारी भेनेती मत खाए टाळा। मोभी वीरा रे तू ज्ञानी बाळा, तारी भेनेती मत खाए टाळा। 12 मिनारी देखा वाट। वा, वा। याडी चलेगी रे कटावी बेटा। अरे वा। ए, हनु मत करा पिसोरे बाळा, तारी भेनेती मत खाए टाळा। ए, ज्ञानी बाळा रे मुरली वाळा, तारी भेनेती मत खाए टाळा। बीजा भाई हम तीन छा भेना। बोल, बोल। बापेन इसारो दिया करा जाना। वा, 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 वा। अन थोडो मत खोरे मुरली वाळा, तारी भेनेती मत खाए टाळा। ए ज्ञानी बाळा रे मुरली वाळा, तारी भे मत टाळो खावजो रे। हा। भेन तमारे घरी एक दन आयवाळी छ, पामणी आयवाळी छ, पामणी नाई जायवाळी छ। वा, वा। पण कोनी आभाला हमारे बाई बडी सेवा कीदी वनूर। हनु प्रेम चावच। वा, वा। भाई भोजाईरो। हा। अभी सारी दन हमार लार हिंडच। हा। पण ससरा जमाई खुश रच। हा। पण सासू काई करच, जमाई चलेगो घर। हा, हा। बाप रे, जमाईन काई घालू कच। कती मती टांग टेकच। कती मती पग टेकच। हा, हा। मनोज महाराज। का? जमाई ग्यो। ग्यो जमाई। अब जमाई ग्यो तो पण जमाईन कच, जमाई बा। हा। तू आज बडे प्रेमेती आयच कला घणे दनेम। हा। पछ तार सारू खायेन काई बणावू कलागो म। से तो खरा दिनी कलागो। से तो खरा दिनी कलागो सासूबाई। पण मारे का आवडती चीज रेगीच कला। काई रे मनोज महाराज? ओर नाम काय रे? बासुंदी। बासुंदी। हा? हा, हा। मनोज महाराज। बासुंदी। एवढी तरी मोठे मोठे बंगला छ। हा। सलापेर घर छ। घर छ। पण हमारे महाराजेरो घर छ बारक्यासो। झुपडारो घर। झुपडारो घर। हा। असी लकडी लाई गिलेर शिडियारी। गिलेर शिडियारी लकडी लाई। हा। हा। गिलेर शिडियारी लकडी लियाई। लियाई बाई। अन पछ जमाई बेसगो बाजू। बाजू बेसगो, 2-3 लिटर घाल दिनी कढाईम दूध। हा। घाल दिनी कवच्या। हा। अन लागी हलाय। हा। जमाई खिडकी माई देखरो लीला बाई। हा। अब घाल दिनी दूध अन हलारी कवच्या, हलारी कवच्या। हनुज पाणी पावसेर दन। हा। लकडी सरदारी। हा। आर कवच्या हलारो धू कुंडारो माही। मर जाय। डाके माहीरो घी पातळो वेगो लीला बाई। हा, हा। कवच्या मार जन हावत्रा लांबो लंब जाव घी। जमाई खिडकी माई देखरो पडत कला, जमाई हानो लट, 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 लट धुजरो। सासू हानो कवच्या मारे, अग सासूबाई उच सुर को खेची का। जमाई केलागो पडे शायरी नी देवच्या कला माई। हा। अब कतरी कोणा दम खाड़ो छो, लकडी सरदारी जो धू कुंडारो, धू कुंडारो, जमाई देखरो परती। हा। बासुंदी कसेक बणारीच मार सारी सुन। हा। कवच्या मारेरो लीला बाई माही। हा। अन देवच्या पडेरो एक एक। बाप रे। जमाई तो नजर भरन देखली हो। अन बेसगे लीला बाई जेवणेरे से आपण कसं बेटे ते आबा। हा। तू चारी उडी ती बेसगे। हानु जोडीदार तो तीन तीन चार चार कटोरा मारगे लीला बाई। जे कोण दिठे जको। जे कोण दिठे जको। अन जमाईर काय हाउ बासुंदी सामू हातात जायनी। हा। अब सासुरेर केला जमाई तमनु काय रिसावी केला। कोण मामी केला, मार जेवण वेगो केला, कोनी केला बडे कष्टीती बासुंदी बणाई केला। अन तम बासुंदी खारे कोनी। कोनी केला को। तो बस बासुंदी खाव तो धडकलू, जमाई केरो उठन भडकलू केला। अब कोनी केला को, जमाई तमनु काय रिसारी हो, तमार मामान कुछ केला, 5-10 हजार रुपया दे लगाऊं केला, पण बासुंदी खाव केला। मामी केला को तमनु क्यों कुछ केला, रिश्तो कोनी आवानी। हा। का जमाई काय 10-5 हजार लागे जो का केला को। म एकच वात कचू बाई मामी केला। बासुंदी खाऊं तमार शेमडो खाऊ केला। अरे, अरे, अरे। अरे, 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 जमाई देखली तो केला। अशी वात। जमाई जर घर ग्यो तो सासू लट लट धुजस। हा। काई करावं कच? पण नाके मायर देवच्या दमच कोनी खातो। करताणी, आओ मारी सखी मन हळदी लगा दो। आओ मारी सखी मन हळदी लगा दो। आओ मारी सखी मन हळदी लगाओ। आओ मारी सखी मन हळदी लगाओ। हळदी लगा दो, कोई मेहंदी लगा दो बाई, श्याम पियारी दुल्हन बना दो मना। श्याम पियारी दुल्हन बना दो। सतसंगे माई मारी चर्चा छ बाई। सतसंगे माई मारी चर्चा छ बाई। सतसंगे माई मारी चर्चा छ बाई। सतगुरुनाथ मारी कीदो सगाई। सतगुरुनाथ मारी कीदो सगाई। सतगुरुनाथ मारी कीदो सगाई। भलाताणी हाते माई हात घला दो बाई। श्याम पियारी दुल्हन बना दो मना। श्याम पियारी दुल्हन बना दो। काई कच मनोज महाराज? आओ मारी सखी मन हळदी लगा दो, हळदी लगा दो, कोई मेहंदी लगा दो, श्यामा बिहारी पछ दुल्हन बना दो। हा, सतसंगे माही मारी चर्चा छ बाई। सतगुरुनाथ मारी कीदो सगाई। पछ हाते माही हात झला द। वा, वा। कोनी काई? हा। पछ गोकुळेर माही काई छंद करच? हा। कृष्ण कन्हैया। वा, वा, वा। कोनी के? तारी मुरली वाजा गोड गोड सावरिया। बोल, बोल। सावरिया पदर छोडन। बोल, बोल। तारी मुरली वाजा गोड गोड। सावरिया, सावरिया पदर छोडन। तारी मुरली वाजा गोड गोड। सावरिया, सावरिया पदर छोडन। हम गवळण गवळ्यारी नारी। अरे भाई वा। दही दूध वेच मथुरान जारिया। बोल, बोल। मारे भाटा फोडा नाखो मोड। सावरिया, सावरिया पदर छोडन। तारी मुरली वाजा गोड गोड। सावरिया, सावरिया पदर छोडन। ए, हम गवळण गवळ्यारी नारी। अरे, अरे। दही दूध वेच मथुरान जारिया। बोल भाई बोल। वाटे पर आडा नाखो चोर। सावरिया, सावरिया पदर छोडन। तारी मुरली वाजा गोड गोड। सावरिया, सावरिया पदर छोडन। हम तो जाया कंसेन किहा। अरे मेरे भाई वा। हा। तोई तोन मारा खराया रे। अरे, अरे। असो हात चोरा लीधो सोर। सावरिया, सावरिया पदर छोडन। तारी मुरली वाजा गोड गोड। सावरिया, सावरिया पदर छोडन। हम तो जाया कंसेन किहा। बोला, बोला। तोई तोन मारा खराया रे। अरे भाई वा। वाटे पर अडायो तो। सावरिया, सावरिया पदर छोडन। तारी मुरली वाजा गोड गोड। सावरिया, सावरिया पदर छोडन। आहा, तारी मुरली वाजा गोड गोड सावरिया, पछ पदर छोड। कोनी काई? असो, असो कृष्णा भगवान असो खेळ कर देन चलेगो, जो आपणो जमाई हमारे बालाजी भाऊ राठोड काय? चव्हाण। चव्हाण, हा। हा। भरोज कर, 8-15 दने फोन कर मेलतो, तमारो, तमने हम भजनेन बलायवाळे छा, तम आओ बाई, कोनी काई? खरोज कर वनु हारो बारो दरवाजा, भगवान दरबार वनु हारो बारो सेवालाल आशीर्वादेती वनु दान मळेवाळो छ, वनु या सासूबाईर आशीर्वादेती वरो जय जयकार वेवाळो छ। कोनी काई? कारण मत आडा रे हरी मारी वाट। माथे पर दईरो माट मत। Hello, hello. बाबा। आडा रे हरी मारी वाट। माथे पर दईरो माट मत। हरी मारी वाट। माथे पर दईरो माट मत। आडा रे हरी मारी वाट, माथे पर दईरो माट। ए मत आडा रे हरी मारी वाट। माथे पर दईरो माट मत। आडा रे हरी मारी वाट, माथे पर दईरो माट। ए, छोड छोड काना मारो पदर छोड। छोड छोड काना मारो पदर छोड। छोड छोड काना मारो पदर छोड। नंदेरो छोरा काई लबाड़ा खोरा। नंदेरो काना काई लबाड़ा खोरा। नंदेरो काना काई लबाड़ा खोरा। सारी गोकुळ मा वेगो बोभाट मत। मारो दईरो माट मत। आडा रे हरी मारी वाट, माथे पर मारो दईरो माट। टाळ गे वियो तो हमनेन के दीजो। लहू महाराज, एक जाग चले गे भजनेन। हमारे बालासाहेब भिया हमारे हमनू बला वरसरी को। खांडवी, खांडवी। खांडवीन। हा। पछ काई किदे? एक बुढ़ियान आवगो कटाळो। अब कटाळो आवगो तो पछ हमारो भजन चालरो। बाई बापड़ी घणो पटच। वो खुशाल बेसगी। बेसगी जको एक डोकरा काई छ, एक लकडा लीधो अतरा जाडो। बाछाई लांबो। पछ मारो ध्येन ओवडी चलेगो, म कला, बापू, काई वेगो? काई कोनी बाई, तार चालेत कला, पण तो बलावाळे ढूंढरो छू कला। जो कटाळा गे भी तो हमनेन के दीजो भना। कोण काय? आभाल काई लीधो? हा। जको। बस कर दे महाराज। हा, इटो बंद कर दा, कटाळा वो। हजार बंद कर दे। महाराज, खांडवीन चले गे हम। बुढ़ी बुढ़ी डोकरी काई किदी? हा।